मेरी तो देखी जागी, आज इन्हें करूँ राम तै प्यारी। बणा दूं तन्नै चौधरण, पीछे हो ले। चुप हो जाओ तम सारे, घर का चिड़ियाघर बणा के धर दिया। सुण लो भाई छोरो, जै थार पै थारी लुगाई डाटी जाती हो ना, तो आप अपणियां नै डाट लियो, अर ना तो न्यारे न्यारे ढोबरे ठा लो अपणे। अर मेरी सुण लो बात कान खोल के, जै घर का काम करेगी या, तै डांगरां का करेगी या, अर जै या घर का करेगी, तै डांगरां का करणा पड़ेगा तन्नै, समझगी? अर किसे नै कोई इतराज हो ना, तो मेरे तै इब्बे बता दो। अरे डट जा तू, खत्म होण देगी के इस सांग नै? बस रहण दो, इब न्यू करो, अपणा अपणा काम करो। चल गुलाबो, अर मेरी सुण लो बात, म्हारी खातर दो कप चाय बणा के ल्या दो। जै या चा बणावै, तै तू कप में घाल के ल्याइए, अर जै तू चा बणावै, तै या छाण के कप में घाल के ल्यावैगी, समझगी? चल, समझ में आवैगी तो इतणी आ जाएगी। हाँ। अगले ना आगे दे। ओ, यूं खतरा मेरे आगे क्यों हो रहा है? हाय रे मेरी गुलाबो, जब तू यूं मुंह फुलावै सै ना, तै सारा ही थोबड़ा लाल हो जा सै तेरा। मेरा किसे तै बात करण का कोई भी मूड नहीं है फिलहाल। अरे, कसर क्या की रहगी? काम तो बांट दिया अलग अलग। तू बता और के चाहवै सै? तन्नै बेशक काम बांट दियो, पर घर का सांग भी बंद ना होया। मैं चाहे अपणे मुंह नै कितना भी बंद करके राख लूं, फिर भी पड़ोसी न्यू कहेंगे, अक सासू रांड बहुआं नै टिकण ना देती। तू है ना, अपणे घर तै मतलब राख, अर जै पड़ोसियां के बारे में सोचेगी ना, तै न्यूए भड़क रहेगी। सोचूं क्यों ना, इतने साल हो गए तेरे ब्याही आई नै। न्यू बता दे, कदे तेरे घर तै गेरा हो, गैर राह चाली हो, तेरे माँ बाप की सेवा ना करी हो? तेरी माँ इतनी ऊत थी, लड़ती हाण किमे भी फेंक के मार दिया करती, पर मन्नै कदे सांस नी काढ़्या। अर ये, किमे कह दूं तो पाड़ के खाण नै आवै सै मन्नै। वे पुराणे टाइम थे, जो रहणा सहणा, खाणा पीणा, आपस में बोल बतला, सब है ना ठीक होया करती। पर इब आधुनिक जमाना आ गया। अर मैं तन्नै कहूँ सूं स्याणी, तू भी थोड़ी समझण की कोशिश कर, गेर दे माटी सारी बातां पै। क्यों, इब इसा के हो गया? लुगाइयां खातर तो आज भी वो टाइम सै ना, आज भी आदमी लुगाई नै ब्याह के ल्यावै सै। अरे इब तो लुगाई घर में आते ही खसम बण जा सै, फिर इनके बिना गुजारा भी ना होता। अर सरकार नै इनके कानून भी अलग बणा दिए, इनकी मान लो तो ठीक है, अर ना मानो तो जेल में चलाओ चाकी। ठीक सै तो फिर सुण ले मेरी बात, मैं तो जेल काट ल्यूंगी। इब भी मेरा तो कैदियां बरगा हाल हो रह्या सै। ले री सै किमे जुगाड़ पाणी, किल्ला बेचे पाछै भी पैंडा ना छूटै। अरे जै वे ना मानती, कम तै कम तू ए मान जा। क्यों बसे बसाए घर नै उजाड़ै सै? तू तो सारी हाण मन्नै कहता रहिए। और किसनै कहूँ? अरे तेरे ऊपर तो मेरा हक सै, ब्याह कर ल्या रह्या सूं तन्नै। मन्नै तेरे तै कही थी, मखा या छोटली मेरै पसंद ना सै, पर ना, मेरे छोरे कै पसंद सै। म्हारे टाइम पै तो कोन्या थी ये रीति रिवाज, आप पसंद करके ब्याह करण आली। अरे तू रहण दे, अपणे टाइम नै मत ना रोवै, ये रीति रिवाज तै पहले तै ही चलती आ रही सै। अच्छा, तन्नै बड़ा बेरा सै इन रीति रिवाजां का, बताइए। बेरा क्यों ना? अरे श्री राम जी नै स्वयंवर में जो धनुष तोड़्या था, तै सीता माता नै न्यूए नी ब्याह लिया था? वे भगवान थे, हम इंसान सै, म्हारे तै उनकी बराबरी ना होवै। अरे फिर मैं भी तो वाए बात कहूँ सूं। अरे कम तै कम तम इंसान बण के तो रह ल्यो। ठीक सै, तू तो सारी हाण मेरे तै सुणाए जाइए, मेरे पीछे पड़्या रह सै। और तो किसे पै बार बसाओ ना इसकी। मेरे तो या लुगाई ए ना समझ में आ रही आज तक। बेरा ना किस घड़ी में मेरे पल्लै पड़ी थी। अरे संदीप, कित गालां में धक्के खांदा हांडा करै, कोई काम कुम धंधा कर लिया कर। भाई, या बात वो माणस कहता अच्छा लाग्या करै जो किसे काम के काबिल हो। अर मन्नै नू बता, गाल में हांडणा, धक्के खाणा कत्ता हो गया? अरे मेरा बड़ा काम है अंदर बाहर का, बड़े बड़े आदमियां गेला बैठण उठण है मेरी, अर सरपंच का आणा जाणा लाग्या करै मेरे घरां। अरे मन्नै सारा बेरा सै, तेरा किता कारोबार चालै है। या बात सही कही तन्नै भाई, चोर चोर मुसेरे भाई, इसा ए तो वो अर इसा ए तू। इब के गोली देगा उसनै? अरे तू मेरे तै बड़ा भी है अर समझदार भी है, अर तेरे मुंह तै मेरे खातर ये इसे वचन शोभा नहीं देते। जिसा ए माणस हो ना, उसतै उसा ए जवाब दिया करै भाई। अर वो तो मैं किसे तै फालतू बोल्या नहीं करता, अर तन्नै टोक दिया तो मन्नै तेरे तै जवाब दे दिया। अरे काला मिल्या था राह में, बतावै था आज थारै फेर पंचायत हो रही थी, के बात, सीरियस मैटर था के? अरे थमनै बीर मर्दां नै कोई और काम नहीं के, खामखाई में लोगां के ताक झांक करदे फिरो सो। भाई, यूं तो हमनै किसे तै मतलब नहीं, जिब बात घर कुणबे की हो जा ना, फिर भाईचारे का ख्याल आ ए जाए। भाई, इसनै भाईचारा नहीं कहा करदे, इसनै स्वादू चारा कहा करै। अर जिस माणस के घर में कोई पूछ नहीं, वो बाहर पंचायती बण्या फिरया करै सै, उन्नै कोई आदमी नहीं कहते। भाई, मैं समझ सकूं सूं, तू भीतर तै भरया पड़या है, घर में कलेश हो, माणस नै समझ में नहीं आंदा, के करूं, के ना करूं। ध्यान राखिए, गोली गाली अर फांसी फूसी ना खा लिए कदे। जिस दिन यू मेरै फंस गया ना बड़ी आला, उस दिन सारा हिसाब करूंगा इसका। इन हाथां नै चला ले साइड साइड, मेहंदी ना लाग रही इनकै। लो माँ जी चाय। यार और भी माणस बैठे हैं, एक एक कप लेके आएगी। मेरे तो माँ नै एक एक कप कही थी, फिर दूसरा क्यूकर बणाऊं? ओहो, आई बड़ी माँ जी की चमची। तू के माँ जी के बिना कुछ काम करै है? जो बणावै थी, दो बूंद पाणी और चढ़ा लेती। क्यों? जिब तू बणाया करै, मेरे खातर बणाया करै? ये तम चुप होण का के ल्योगी? के सांग होया था घर में? भूलगी के तम दोनूं? माँ जी, मैं तो कुछ ना कहती, या ए मेरे गेला सिर भिड़ांदी हांडै सै। रहण दे, जलेबी बरगी सीधी ना सै तू, तेरा असली रूप आया ना इनके स्यामी। ओ म्हारे खसम, डट जा, तेरे तो सारे असली रूप दिख रहे सामने, तन्ने तो सारे रंग बिरंगे दिखा रखे हैं आड़े। आए तू क्यों ना मानती? माँ जी, मेरे हाथ में खुजली माच री सै, तू कह तो हाथ साफ कर ले उसके ऊपर। हाँ, सूनी हांडूं सूं, कोई भी आके हाथ साफ कर जाएगा। तम दोनूं चुप होण का के ल्योगी? हाय, तम दोनूं के चाहो सो? अक मैं फेर अपणा झोला ठाकै लिकड़ ल्यूं इस घर तै? माँ जी, फायदा के सै? मेरा बाबू फेर आ लेगा तन्नै मनाण। आप नू करियो, गाम के गुप्त रास्ते तै जाइयो, मैं थारी कैप कर दूंगी। ओहो, इसका मतलब माँ नै तू घर तै काढ कै राजी सै। भीतर तै तू भी न्यूए चाहवै सै, बस आच्छी बणन के चक्कर में गुलाम बणती जावै सै। ए, इन्नै गुलाम नी, संस्कार कह्या करैं, जो तेरे घरक्यां नै ना सिखाए। सुण ले, तेरे मेरे बीच में मेरे घरक्यां नै ना ल्यावेगी, ना तो तेरे मुंह का नक्शा बिगाड़ दूंगी। एक बात बताओ, जब तम मेरे आगे इतनी बोलो हो, तो पाछे तै तो खूब जात पीटदी होगी म्हारी, है ना? ए माँ, तू अपणी चाह पी ना, क्यों किसी के मुंह लागै है? ए, जब तेरा भी के जावै था, दो दाणे चीनी पत्ती के फालतू गेर के, अर एक घूंट पाणी भी गेर देती, कम तै कम घर में या राड़ तै ना माचती। सही कहवै माँ, तू भी रंग ले इसके रंग में। जब मेरा आदमी किसे काम का होंदा ना, मन्नै ये दिन ना देखणे पड़ते। तन्नै तो फेर देखूंगी चंडाली। माँ, तन्नै यो काम सही करया, तू इसनै हफ्ते 10 दिन में डोज देंदी रह्या कर। ए बंटी, हाँ, ये रे तेरी बहू फेर उलझ रही है।